लीडरशिप के ऊपर बात करते हुए हमने देखा कि 8 बातें ऐसी हैं जो किसी लीडर में नहीं होनी चाहिए, जो बुरी हैं लीडर के लिए। उनमें सबसे पहली बात ये थी कि तकब्बुर उसके अंदर नहीं होना चाहिए, एरोगेंस नहीं होनी चाहिए। जो तकब्बुर करता है इसका मतलब वो अल्लाह की बंदगी से बाहर जाने की कोशिश करता है। सामीन, तकब्बुर को अल्लाह की चादर कहा जाता है, और जब किसी हस्ती की चादर को खींचा जाता है तो वो गजबनाक हो जाता है। अल्लाह रब्बुल इज्जत ने बार बार ये समझाया कि तकब्बुर से दूर रहना चाहिए। ये एरोगेंस कभी भी लीडर को बड़ा लीडर नहीं बनाती। जिस शख्स के अंदर ये हो, वो शख्सियत के अंदर से एक बदबू आती है, जिसके बाद लोग और काफिला उससे छटना शुरू हो जाता है। तकब्बुर किस किस चीज का हो सकता है? तकब्बुर इल्म का हो सकता है, तकब्बुर इबादत का हो सकता है, तकब्बुर माल का हो सकता है, तकब्बुर हसब और नसब का हो सकता है, तकब्बुर ओहदा और मनसब का हो सकता है, तकब्बुर कामयाबियों का हो सकता है, तकब्बुर हुस्न और जमाल का हो सकता है, और तकब्बुर ताकत और इक्तदार का हो सकता है। बसा औकात इंसान ये समझ रहा होता है कि उसके अंदर इनमें से किसी तरह का तकब्बुर मौजूद नहीं है, लेकिन हकीकत में अंदर कुछ न कुछ थोड़े थोड़े मुतकब्बर रवैये पाए जाते हैं। बराहीमी नजर पैदा मगर मुश्किल से होती है, हवस छुप छुप के सीनों में बना लेती है तस्वीरें। ये जो इल्म का तकब्बुर है बड़ा ही खतरनाक है। ये आलिम को जहन्नुम के गड़े तक लेके चला जाता है। जब वो वाह के लिए अपने इल्म को परवान चढ़ाता है तो वो एक शख्स उन 3 में से बन जाता है कि जिसको बालों से घसीट कर जहन्नुम में फेंका जाएगा। मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इसीलिए हमें ये दुआ सिखाई कि अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका मिनल इल्मी ला यनफा। ऐ अल्लाह हमें ऐसे इल्म से बचा कि जिसका नफा ना हो, जो नफा बख्श इल्म ना हो। इबादत का तकब्बुर कि मैं तो बड़ा अल्लाह का इबादत गुजार हूं। देखिए ये ऐसी नेक सिफ्त चीजें हैं जो आपके अंदर अगर गुरूर और तकब्बुर पैदा कर दें, आपको अपने आप को बड़ा समझने की एक फोकियत वाली और बर्तरी वाली हस्ती साबित करने की जब कोशिश करें आप खुद को, तो इस तरह की सूरत हाल में ये बड़ी नुकसानदेह चीजें हैं। इस इबादत के बारे में भी हमें मोहम्मद अरबी ने ये दुआ सिखाई कि अल्लाहुम्मा इन्नी अला ज़िक्रिका व शुक्रिका व हुस्न इबादतिक। या अल्लाह मुझे एक शानदार जिक्र करने वाला खूबसूरत इबादत गुजार बंदा बना कि जिसके अंदर तकब्बुर और फख्र मौजूद ना हो, बल्कि सिर्फ शुक्र का जज्बा हावी हो। मिले खाक में अहले शां कैसे कैसे, मकी हो गए ला मकां कैसे कैसे, मिटे नामियों के निशां कैसे कैसे, जमी खा गई आसमां कैसे कैसे। हसब नसब की बुनियाद पर तकब्बुर। देखिए हम ये जानते हैं कि मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने खुतबा हज्जतुल विदा, जो आलम इंसान के लिए अखलाकियात का बेहतरीन पैगाम था, उसमें हमें समझा दिया गया कि हसब नसब की बुनियाद पर फजीलत नहीं है। फजीलत अगर है तो तकवा की बुनियाद पर है, अल्लाह के ताल्लुक की बुनियाद पर है। अगर हसब नसब पर इतराने वाला है तो वो अपने साथियों को मरता देख ले। जितने बड़े नसब का आदमी है वो भी मन मिट्टी के नीचे चला जाता है। ना कर बंदिया तेरी मेरी, ना मेरी ना तेरी, 4 दिना दी जिंदगी बुलिया फिर मिट्टी दी टेरी। ओहदा और मनसब का तकब्बुर। देखिए हम ये समझना चाहिए कि कोई ओहदा ये असल में कोई पोजीशन नहीं होती, ये रिस्पॉन्सिबिलिटी होती है। ये उन एक्शंस का नाम है जो रिस्पॉन्सिबिलिटी के अगेंस्ट हम करते हैं। कोई शख्स अगर अपने ओहदे को जिम्मेदारी नहीं समझता तो फिर उसके अंदर तकब्बुर का जिन घुस जाता है, और फिर वो उससे वो करवा बैठता है जो कि इंसानियत जिसका जिक्र करते भी शर्माती है। लेकिन जिन्होंने अपने ओहदे को अल्लाह रब्बुल इज्जत की अता समझा, जिन्होंने इसको एक जिम्मेदारी समझा और फिर उसके मुताबिक एक्शंस किए, उनको फिर दुनिया हमेशा याद रखती है। ये कामयाबियां, इनका भी तकब्बुर इंसान को, मैंने फलां कामयाबी हासिल कर ली, मैं तो इतना शानदार हो गया। मैं वही बात कहना चाहूंगा, बड़े बड़े आलिम, बड़े बड़े फाजिल, बड़े बड़े अमीर और कबीर लोग खाक हो गए। आर्जी कामयाबियां, ये दुनियावी कामयाबियां, ये कोई फख्र करने और इतराने की चीज नहीं है, बल्कि ये तो अल्लाह की अता है जिसको फिर उसके मुताबिक इस्तेमाल करने की जरूरत है। हकीकी कामयाबी का तसव्वुर कि जिस पर किसी हद तक फख्र और शुक्र किया जा सकता है वो है जिसे कुरान ने बयान किया कि फमन ज़ुहज़िहा अनिन नारी व उदखिलल जन्नत फ़क़द फ़ाज़। कामयाबी वो है कि तुम जहन्नुम से बचा लिए जाओ और जन्नत में दाखिल कर दिए जाओ। हुस्न जमाल का तकब्बुर। कितनी खूबसूरत शख्सियत हो, जिस्मानी एतबार से, रूहानी एतबार से वह तकब्बुर में मुब्तला हो जाए तो उसका हुस्न किस काम का। हुस्न क्या चीज है वक्त के सामने,
तू कयामत से ही ता कयामत नहीं, ये भी एक दिन खत्म हो जाएगा। जिंदा रहेगी तो वो हस्ती रहेगी जो हसीन और जमील होने के बावजूद अच्छे कैरेक्टर की थी, अच्छी शख्सियत के मालिक थे। तकब्बुर उसके करीब ना फटकता था, आम लोगों के साथ आमी तरीके से मिलता था। सबसे बड़ा खतरनाक तकब्बुर ताकत और इक्तदार का है। ताकत में इंसान बेगाना हो जाता है, वह इंसानियत से गिर जाता है, वह इंसानों को इंसान नहीं समझता। छोटे से छोटी ताकत, ओहदा और इक्तदार मिल जाए, उसकी चाल ढाल बदल जाती है। लेकिन अल्लाह रब्बुल इज्जत हमें यह समझाते हैं कि इक्तदार आला इनिल हुक्म इल्ला लिल्लाह, इक्तदार तो सिर्फ और सिर्फ अल्लाह रब्बुल इज्जत का है। सरवरी ज़ेबा फकत तो ज़ाते बेहमता को है, हुक्मरां है एक वही बाकी बुताने आजरी। तुम्हें जो आर्जी इक्तदार मिला ये अल्लाह के नायब की हैसियत से है, इसको खल्के खुदा की बेहतरी के लिए इस्तेमाल करो, तुम्हारे लिए आखिरत का सामान बनेगा, तुम्हारे लिए मोहब्बत और इज्जत बनेगी। जबरी तौर पर इज्जत नहीं हासिल की जा सकती। ये 8 शाखें हैं तकब्बुर की जो आम माशरे में पाई जाती हैं। तकब्बुर करने वाला बड़ा लीडर नहीं हो सकता। दूसरी चीज जो किसी लीडर को एक बुरा लीडर बनाती है वो शोहरत का तलब करना। तालिबे शोहरत, इंटेंशनल ट्राई टू बिकम अ फेमस पर्सन इज क्लोज टू नोटोराइटी। हम तालिबे शोहरत हैं, हमें नंग से क्या काम, बदनाम ना होंगे तो क्या नाम ना होगा। शोहरत हासिल करने की तलब इंसान को वो काम करवाती है कि जो इंसानियत की तजलील समझे जाते हैं, जो अपनी ज़ात से गिर जाते हैं, इंसानियत और मुसलमानियत की ज़ात से गिर जाते हैं। इसलिए लीडर के अंदर शोहरत की तलब नहीं होनी चाहिए। शोहरत तो अल्लाह देता है, अगर लीडर वाकई लीडर है तो उसको अल्लाह बुलंदी अता करेगा। अल्लाह रब्बुल इज्जत फरमाते हैं अलम यजिद का यतीमन फआवा व वजद का ज़ालन फहदा व वजद का आइलन फागना। ऐ मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, दुर्र यतीम तुम नहीं जानते, अलम यजिद का यतीमन फआवा, तुम यतीम थे मैंने तुम्हें छत अता की। व वजद का ज़ालन फहदा, तुम नावाकिफ थे राह हिदायत से मैंने तुम्हें वाकिफ किया। व वजद का आइलन फागना, तुम नादार थे मैंने तुम्हें गनी कर दिया। ये दुर्र यतीम जब अल्लाह उठाना चाहे तो कौन नीचे कर सकता है। इसलिए शोहरत का तालिब खुद नहीं होना चाहिए, अल्लाह शोहरत अता करता है। ऐसी शोहरत अता करता है कि फिर मोहम्मद अरबी को कहा वरफ़अना लका ज़िक्रक, मैं आपका जिक्र बुलंद करूंगा, मैं आपका जिक्र बुलंद करूंगा। और फिर ऐसा बुलंद हुआ कि रहती दुनिया तक मोहम्मद अरबी का नाम कायम और दायम रहेगा। तीसरी चीज जो किसी लीडर को एक बुरी शख्सियत बनाती है वो जाती मफादात की जंग है, यानी अपने मफाद को अपनी जमा और टीम के मफाद से बुलंद कर देना, अलग कर देना। जब ऐसी बात किसी लीडर के अंदर आ जाए तो उसको भी एक बुरा लीडर तस्वुर किया जाता है। कुछ अरसा तो ये बात चलती है लेकिन थोड़े अरसे में वो एक्सपोज हो जाता है कि नहीं, ये लीडर तो जाती मफाद की जंग लड़ रहा है, इसको जमा का कोई तस्वुर नहीं, इसको वीएन की तरफ पेशकदमी का कोई ख्याल नहीं। ऐसी शख्सियत यकीनन एक्सपोज हो जाती है। सोचने की बात तो उन फॉलोअर्स के लिए है जो किसी ऐसे लीडर के एक्सपोज हो जाने के बाद भी उसके पीछे चलते हैं। वो फिर हकीकतन अपनी मंजिल की समझ नहीं रखते, जो ये कहते हैं कि हाँ उसकी ये बातें तो हैं कि जो उसने ज़ात के लिए की हैं, ज़ाती मफाद उसका बरतर है किसी भी जमा के मफाद से, लेकिन हमें उसके पीछे चलना है क्योंकि वो बहुत से बेहतर है। इसका मतलब आपका तसव्वुर सही नहीं है किसी लीडरशिप के बारे में। उसवाए मोहम्मदी को देखिए सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, कहाँ था ज़ाती मफाद और वीएन की तरफ पेशकदमी कैसे थी। आप असहाबे कराम को देखिए, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की टीम थी, क्या वीएन था और ज़ाती मफाद किधर था, अपनी ज़ात किस तरफ थी। आप अहले बैत को देखिए, उनका ज़ाती मफाद कहाँ था। आप करबला के वाक़े को याद कीजिए, उनका ज़ाती मफाद किधर था। वो भी खानदान वाले थे, वो भी बच्चों वाले थे, उनकी भी ख़वातीन थी, उनकी भी अपनी ज़ात थी, नफ्स था, लेकिन उन्होंने अपने मकसद की खातिर खुद को कुर्बान कर दिया। यजीद आज भी बनते हैं लोग कोशिश से, हुसैन खुद नहीं बनता खुदा बनाता है। आज भी यजीद जिंदा नहीं है, हजरत हुसैन रजी अल्लाह ताला अन्हु जिंदा हैं, जिन्होंने अपनी जाती मफाद की जंग नहीं लड़ी बल्कि अपने वीएन की तरफ पेशकदमी की और अपनी जमा और अपनी लीड और अपनी टीम को भी लेकर चले। इसलिए जाती मफाद की जंग कभी भी बड़ा लीडर नहीं करता। अगर लीडर है और उसके अंदर जाती मफाद की जंग वाला पहलू है तो कुछ वक्त के बाद वो अपनी लीडरशिप को मेंटेन नहीं कर पाएगा। लीडरी को मेंटेन करने के लिए इस जंग से बालातर होना पड़ता है, वरना अपने मकाम से यकीनन वो शख्सियत थोड़े ही टाइम के बाद
تھوڑے ہی عرصے کے بعد گر جائے گی۔ چوتھی چیز جو کسی لیڈر کو ایک برا لیڈر بناتی ہے وہ یہ ہے کہ وہ خود کو کامل سمجھے، مکمل اور اکمل سمجھے۔ یہ چیز ایسی ہے، دیکھیے یاد رکھیے، ہر گرو کا ایک مہا گرو ہوتا ہے، مکمل ذات صرف اور صرف اللہ رب العزت کی ہے۔ یہ خود ستائشی اور خود کو مکمل سمجھنا، اس کی منزل آپ جانتے ہیں کیا ہے؟ وہ ہے انا ربکم الاعلی۔ یقیناً وہ ایک شخصیت کو کسی ایسے مقام پر لے جاتی ہے کہ وہ پھر سمجھتا ہے کہ میں ہی سب سے بڑا رب ہوں، میں ہی سب سے بڑا ہوں۔ سمجھنے کی بات یہ ہے کہ مکمل ذات تو وہی تھی، پھر اس کے بعد محمد عربی صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی ذات مکمل تھی، جن کے بارے میں اپنوں نے نہیں غیروں نے بھی مانا کہ ہاں محمد بہت بڑے تھے۔ بعد از خدا بزرگ تو ہی قصہ مختصر۔ پھر ان کی ذات کو بھی لے لیجئے تو محمد عربی نے کبھی خود کو مکمل نہیں کہا۔ تربیت جو کی انہوں نے ایک لیڈر کی حیثیت سے وہ یہی کی کہ اللہ رب العزت کی ذات مکمل ہے، صرف وہی موجود ہے، حاضر ہے، زندہ اور جاوید ہے، باقی سب کے اندر کچھ نہ کچھ کمی بیشی رہتی ہے۔ انبیاء کو الگ کر لیجئے، خاص انسان تھے۔ اس کے بعد جو دنیا کا انسان ہے، کسی کا جسم قوی ہے تو اس کے روح کے مسائل ہیں، کسی کے جسم بھی قوی ہے، اس کے روح بھی تقویت والی ہے تو اس کو تقدیر آڑے ہاتھوں لیتی ہے، جس کی تقدیر بھی اس کا ساتھ دے بالآخر اس کو موت آڑے ہاتھوں لیتی ہے۔ لا یحیی ولا یمیت صرف اللہ کی ذات ہے۔ اس کا مطلب یہ ہوا کہ ہر لیڈر کو یہ سمجھنا چاہیے کہ وہ کامل اکمل اور مکمل نہیں ہے، صرف اللہ کی ذات مکمل ہے۔ اگر وہ اپنے آپ کو سمجھے گا تو کوئی اس کی جگہ لینے کے لیے جلدی سے پیچھے موجود ہوگا، وہ اس کو مینٹین نہیں کر پائے گا۔ اس لیے لیڈر کو کبھی اس تکبر، غرور اور فخر میں مبتلا نہیں ہونا چاہیے کہ اس کی ذات مکمل ہے۔ پانچویں چیز جو کسی لیڈر کو ایک برا لیڈر بناتی ہے وہ ڈس بیلنس ہے بٹوین تھاٹس اینڈ ایکشن۔ آپ کے تصور کے اندر عدم توازن، تذبذب کا شکار ایسا لیڈر کبھی بھی کسی جماعت کو منزل کی طرف نہیں لے کے جا سکتا۔ یہ کیسے ہو سکتا ہے کہ یکسوئی سے محروم شخصیت کسی ٹیم کو اور کسی جماعت کو بڑے مقصد کے کامیاب کرنے کے لیے مددگار ثابت ہو، اس کو لیڈ کر سکے؟ تو ادھر ادھر کی نہ بات کر، یہ بتا کہ قافلہ کیوں لٹا، مجھے رہزنوں سے گلا نہیں، تیری رہبری کا سوال ہے۔ وہ پھر ٹامک ٹیاں مارتا ہے جب یکسو نہیں ہوتا۔ تو فوکسڈ اپروچ ایک لیڈر کے لیے بہت ضروری ہے، بہت ضروری ہے۔ پھر اس کو یقین ہو کہ ہاں میں اس پر لے کے جا سکتا ہوں، اتنا اس کی یکسوئی اور فوکس ہونا چاہیے۔ جو یقین کی راہ پہ چل پڑے، انہیں منزلوں نے پناہ دی، وہ قدم قدم پہ بہک گئے جنہیں وسوسوں نے ڈرا دیا۔ تاریخ میں دیکھیے بڑا لیڈر وہی ثابت ہوا کہ جو یکسو تھا، فوکس تھا اپنے کسی بھی مقصد کے اوپر۔ ہٹلر کی اگزامپل لیجئے، ماؤ زیتونگ کی اگزامپل لیجئے، نیلسن منڈیلا کی اگزامپل لیجئے، ان لوگوں کے کوٹس پڑھیے، ان کی تقاریر سنیے، آپ کو پتہ چلے گا کہ اپنے منزل کے حصول کے لیے کس قدر فوکس تھے۔ اور لاسٹلی محمد عربی صلی اللہ علیہ وآلہ وسلم کو لیجئے، ڈے ون سے نبوت ملنے کے بعد ڈے ون سے فوکس تھے کہ میرا مقصد اللہ کی دھرتی کے اوپر اللہ کے کلمے کو بلند کرنا ہے، اللہ کے حکم کو جاری اور ساری کرنا ہے، اور اس مقصد کے حصول کے لیے مکمل یکسوئی کے ساتھ سارے عوامل کا، سارے مسائل کا مقابلہ کیا۔ یکسوئی کسی لیڈر کے لیے بہت ضروری ہے۔ اگر تذبذب کا شکار ہوگا تو یہ کسی لیڈر کے لیے ہرگز اچھا ثابت نہیں ہوگا۔ قرآن کریم نے بھی فوکس ہونے پہ، یکسو ہونے پر زور دیا۔ اللہ رب العزت فرماتے ہیں اِنَّا أَنزَلْنَا إِلَيْكَ الْكِتَابَ بِالْحَقِّ فَاعْبُدُوا اللَّهَ مُخْلِصًا لَهُ الدِّينَ، بالکل خالص ہو کر، فوکس ہو کر دین کے اوپر چلو، دین کو قبول کر لو، فوکس ہو کر اس پر چلو۔ یہ وہ کتاب ہے جس کو اللہ نے نازل کیا، اس کے اوپر فوکس ہو جاؤ۔ اس لیے قرآن کریم، تاریخ اسلام اور تاریخ انسانیت اس بات پر بالکل یکسو نظر آتی ہے کہ لیڈر ہمیشہ فوکسڈ ہوتا ہے، یکسو ہوتا ہے، عدم توازن اور تذبذب اس کے اندر نہیں ہوتا۔ سست روی کا شکار شخصیت کبھی اچھا لیڈر ثابت نہیں ہوتی۔ It's good to be slow and steady, but it's far better to be fast and consistent۔ سلو اینڈ اسٹڈی ہونا بہتر ہے، لیکن بہت بہتر ہے کہ آپ تیز بھی ہوں اور مستقل مزاجی بھی آپ کے اندر ہو۔ اس لیے سست رو شخصیت کبھی بھی اچھا لیڈ نہیں کر سکتی۔ مرشد اقبال نے کہا تھا کہ بچہ شاہی سے کہتا تھا عقاب سال خورد، اے تیرے شہپر پہ آساں رفت چرخ بریں، ہے شباب اپنے لہو کی آگ میں جلنے کا نام، سخت کوشی سے ہے تلخ زندگانی انگ بیں، ہے شباب اپنے لہو کی آگ میں جلنے کا نام۔
یہ جو لہو کے اندر آگ ہے یہ اصل میں لیڈر کے اندر ہونی چاہیے. اگر سست رو ہوگا, سست روی کا شکار ہوگا تو کیسے اپنے ٹیم کو کسی منزل کی طرف لے کر جائے گا. لیڈر کے لیے یہ چیز بڑی نقصان دہ ہے. آخری چیز جو کسی لیڈر کو بہت برا لیڈر بناتی ہے, اس کی لیڈرشپ کے لیے ہرگز اچھی نہیں, وہ مٹیریلسٹک نیچر ہے. مادہ پرستانہ ذہنیت اگر اس کی ہوگی, کوئی مقصد اس کے اندر صرف اور صرف مادہ پرستانہ ہوگا, تو وہ بھی اس کی ذات کو زمین کے ساتھ لگا کر چھوڑے گا. دیکھیے, مٹیریلزم پر کام کرنے والی شخصیت زمین کی طرف جاتی ہے, لیکن کسی انٹینجیبل ڈیسٹینیشن کو حاصل کرنے کے لیے, جیسے آزادی ہو گئی, جیسے کامیابی ہو گئی ان ٹرمز آف ایکنالجمنٹ, اس طرح کی چیز کو حاصل کرنے کے لیے روحانی طور پر کام کرنا پڑتا ہے اور وہ بلندی کی طرف جاتی ہے. مٹیریلسٹک نیچر کی شخصیت کبھی اچھی شخصیت ثابت نہیں ہوتی, کیونکہ وہ گیجیبل چیزیں حاصل کر لیتی ہے. چند چیزیں اس کے سامنے ہوتی ہیں جو وہ حاصل کر لیتا ہے اور وہ اپنے آپ کو بڑی شخصیت سمجھتا ہے. اور لیڈرشپ کو اگر اس کی نیچر مٹیریلسٹک قسم کی ہوگی تو اس کو اطمینان قلب بھی نصیب نہیں ہوگا. یہ جو دلوں کا سکون ہے, یہ جو روح کا سکون ہے, یہ طمانینت ہے, یہ ان چیزوں سے حاصل نہیں ہوا کرتی. اس لیے کبھی بھی لیڈر ایسا نہیں ہوتا کہ جو صرف مٹیریلسٹک چیزوں کی طرف بھاگنے کی کوشش کرے اور ٹیم کو لے کر اس کی طرف جائے, یا اپنی ذات کے لیے اس طرح کی چیزیں ڈھونڈنے کی کوشش کرے. لیڈر وہی ہوتا ہے جو ایک بڑے مقصد اور بڑے ویژن کے لیے, جو انٹینجیبل ٹائپ کا ہوتا ہے, اس کی طرف لے کر جائے کسی بھی قوم کو اور کسی بھی ٹیم کو.